बोल बा का समझ कर खड़े तुम हां काची समझ है काची तू काची समझ ले हां का समझ ले भाई मैं तो नहीं है मतलब तू ससुरा में बा देख ला आऊ नहीं खेलावत कोनो चीज के बिटिया के कतना दिन हो गो लोकरा रहत ही जा नवर नाई उ घर के काम करतिया आना कुछ करतिया उनका ले जानते नु कि हमें जी मलकाइन बन के बनी मलकाइन ना उनका के बने दे उनका का बनिहारो ले बेहतर उनका जिंदगी करम अभी हमरा के जानते नहीं की आवत एकदम नु दिन भर हे दुआरे लाइस मारत रहत अड़ी दिन भर कोनो कामे धंधा नहीं के उनका आवत अड़ी तबे बतावत नहीं हम कि हां तार हुकुम चलिए जी तार ससुर ना करो के जी आ आइल बड़ बैठ के चकती चलावे ठूस ठूस के खासी थरिया ढुक ले खातिर जब से काम ना करिए नु जब से जी दाल गले वाला नहीं खी जन तड़ी की भजिया बोले भी एक दिन भर करती है हम खाता नहीं ढकल देता छिपा जाता नहीं हां देखा हो नैहरा में ठीक कहला कि ससुरा में हर आदमी के ना गुजारा होला आज हम करत नहीं तबे ना हमारा गुजारा बढ़े नैहर में ससुरा में ना तो के दो दिन में मार के खेत दिया से मरद की जो नैहर रही है पर रही बताओ हो नैहर आयल गेल अपना सुख सवार खाती कि चलो ससुरा में तो काम धाम करते बन कम से कम नैहरवा में तो कुछ आराम मिली ना लेकिन हमरा नैहर के तो ई सब हल ही नहीं खे अरे एगो तो भौजाई बिया ओकरो आँख में नु हम गड़ल ही रही दिनों राती जब देखे ले बैठल तब काम करे लगती है बुझाते कि जे करे आइल बनी हम हाँ एजे तो निमन हमार ससुरा है बट गेल कि कोई बोल ना बोल लेला हमारा ऊपर ए जे बोलती है बोली हमरा के जे अरे घरवा दुआर में हम ना बैठ के बेटा महारानी नियन बकबका काची बकबका तड़ू हो देखो हम तारा मुहे लागल नहीं कि ठीक बाटे ना जब ना तब आज तू बुझाता कि खाचा बाजीबू हमरा के देखा तारा मुहे लागल नहीं कि सोचत समझलू ई ना दशा रात तक का तो ससुरा निकला है ससुरा तहर जांगर बाड़ू एक तार गुजारा होई तोहरे ते एगो जांगर बाटे तोहरे एगो शरीर बट गे अगर जांगर बा कोन देखा जांगर रात नु नैहर में ना रहला बाहू में बियाह कर ले पर कपार पका बोझा उतर लन के जाके ससुरा में ना जालू तू अपना भईवा से ना मिलेलू कि अपना माई बाबू से ना मिलेलू ई नैहर के तो जलन हो जेता तारा कि जा हमरा तब पर करे लागत बाड़ू कौन जैसा नैहर में देखा नैहर में एक दिन दो दिन खाती बेटी बहन काफी होली सन ई ना कि 6 महीने आके 5 महीने बैठल बाड़ू नु बुझाड़ा कि ससुरा में बासे नहीं क्यों होता ने अरे हमरा ससुरा के नहीं रेखा मठी बाटे नु तू अपना बारे में देख जन करतौ तब देखा ढेर कौन काम करते हुआ था दिन भर बैठ लेना तू कपड़ा खींचे बतानी खींच दे जाता नहीं हम बुनी नहीं मौसम कहले बा तन भैंसियन के खिया दिसा करा है हां आव दादी माई है ना हमर भइल बड़ी ये काम मारा के जाताई जान दे कि न करे जाइल बनी आव कह के देखतानी भई जे सुन खा के मोटाइल बड़ी हमरा के कहतई करे के भैंसियन के तन देखी खाली आधा गोट तनियो उलटिए दे ताड़ी सन एक बार खाओ के बैठल बड़ी सन जाता नहीं तनी और ले के लेहाना वहां डाल दे तनी खाली सन जाता नहीं तनी भना भना ले के बल्टी ले पानी है तनी चला दी हनी के फेनो आई को तो एगो तो भगवान वर्षा पर लगला ने भी हनी के बानहु के बा तनी खाली पानी पिया दी तलक हां बा महारानी बनल बिया हम बुनी में भीज के भैंस गरु चलाई ई आइल बिया सवतिया के रखल गइल बे सनु कहा तानी कि हुआ के निकाल दे घर में भेज दे नैहर ससुरा जावा पड़ा नैहर में कोई के बेटी बहन रहली सन घर में के काम करियन होइले ना उनका के क के दही में हां कॉल रंग की कपड़ा बटा दो तनी 3 गो खींच दिया हो जांगर नहीं के चलत कि हां तनी जांगर चलाई कबो जांगर ना चलला पिलुआ पर रहेला लागेला करे के ठिकाने नहीं के तू करत रहत हो देखा रंडीवा के भयो कटनी भयो राड़ी के एकदम दिमाग हमर सनका के धतिया बाप रे बाप एगो तो भगवान बारिश पलतो राड़ी के इच को लाइट हो के तनी घर में ले निकलो लेनी खींच के कहले के तनी दू कपड़ा बटे खंगार के खंगारे के जगह नहीं खे जंगल में कीड़ा कर रहला घर तारा के कर दे भाव के कर दे आरती उतरम का तार में तकी अरे आरती ना तो भजन गाइबो हमरा बारे में हां ये कौन ना तो सीख ले बड़ के तार पटीदार हनी हम के पटीदार है बराबर बाड़ू है 6 महीना से गिरल बड़ो जी गिरल तो कौन करे कइल रात लागे कि तार खाए जा भाई आइल बनिए जा ना अपन खाचा बना ससुरा त खाचा बगलू आइल बड़ू नैहर में आ है जा जो चाइली चलता बड़ भाई के जिनके नारो का रखले बड़ू आ कर तो बकवा हाथ होय तो कर धर के में जाइल बनी ना करब खाची का हमर भाता सुतेल का हमरा बदला में तू अरे हम सुते खाबे तू काहे के दे जाइल बड़ू हां तू तो तू हमर लिहाज कर तू कि हां बड़ भ जाइबी ना त तन छोटना न बनी त तनी कर आइल बनी त ससुरा में त हमर बासे नहीं कम से कम भ जाइए फिर न चक्ति चला हां अरे वो तो देखा जब
केकर मुंह ज्यादा बोला तो बटुए अब देखा तो लोग खाते कि हां देखा कर दिया काल के काले जे समझात मानी कि ना आवत नहीं जे बकवा तार कर खातिर बाप रे घर पसार के फाइल से हां जाना मार गुजारा हो जी तो देखिए ले बता के हिरनी नियन चाल देखाओ तड़ी एक ससुरा में बात होता थी नैहर में डेरा डाले खातिर लाज होइले नहीं खेची को अल्लाह तड़ी फट बाप रे बाप बोली तो सुन नहीं कर बुझा था कि नागी ना से बेटी डॉक्टर तड़ी हमरे के का समझता है का अड़ी अड़ी का अब तड़ी तब मुझे बताओ तनी कि ना अरे हम काहे का दे जला तनी हमार तक ना देख नहीं हम रही है तनी भाई भौज के रही लेकिन ई सवातिया हमरे के देख के जरूरत रह कर लगत बिया दिन के रीन और रात के राती बोली बोलत रहत बिया हमरे के जैसे कि हम एक पटीदार बनी है जा ये हमर साथ बनी बिया बाप रे बाप हमारे देह में आगे लागल बाड़ी के का हो महारानी और वो गड़ तो सटर सुन जाता है हमरा के धक छटा अब ये कमार लग के सोच हम दही आई जा बन ना हो हां तो ज्यादा के तोरा सवा थड़ना ऐसे दार बात हम एक खा दे तो ना जहिल देखै में पता चितर गाड़ी लगता तो कम नहीं थी हां हां वो जाते में वो पातर ना कि होली सन के एक ट्रांसलेशन द लहर और तू का नागिन से काम बारू का हां दिन के दिन रात के ड्रेस रहता रो जाना अपन सकल दिखाना पहले लाज नहीं खेला तारा कि दूसरा के नैहर में हो जाई पर चक्की चलाओ तनी हो जाई जोड़ झगड़ा कर जाए हो जाई कोई का गाड़ी के तनी अपन पोतरी बराबर समझता रो है जब मन करे तब लखत रहता रो ना ना देख चक्की चलाइए जे ससुर छोड़ गई नैहर में रहता ना नैहर पर आदमी चक्की चलाई है ना हां तो ज्यादा बकवास मत कर बुझाइल ना तारला डर के लगा तो जनता नु ना लगा तो तारला डर वाला का समझ कर खड़ी तुम हां काची समझ काची तू काची समझ बड़ा का समझ ले भाई नैहर में तो ससुर में बस आइले नहीं कहता नैहर में अभी भाई के कमाई को कहता क्या सारा करे गाड़ी कोई पूछे ना थूका बराबर ए जना काई बता है का भैया हम नैहर में जाई भाव जाई भी ना गिर के जेना रात से बिहान जेना संजे से बिहान आ जीना हमें भैया भौजी रोज आवेला ना देखली का ना आवेला तू क्या जोड़ा ना रे के चुनारियो तरह के शरीर के या जोड़ा ना जाता ही लाज लिखे लगा हमारे दिहल हमारे लिहल सब पे ना तड़िया के बात करते भेता की अरे लाज लाज ए देख ले ना की में ढंग से जुड़ल बना ए मगर तो हमें खर्च देल रही अपन तो जानवर के ढंग से मांगन सूत्र पहनी एगो ना कान में जुड़ल बना ना मन करेला ना पहने के बियाहिल अरे हां लिपस्टिक ला टिकली सट ले नाम में सिंदूर नहीं के जुड़ल लाज नहीं खेला जाता नहीं ऐसे रहे तो थूका बराबर नहीं हां जाना तारा के बोलावा तो तला की हे रहन रही न तो तारा के कोई ना बोलाई अभी जानते नहीं तू बाप रे बाप भले जाईबी तो तू हमर बलाई टल अभी कि तोरा से हमर जिंदगी भर के छुटकारा मिली शांति से कम से कम रह हम ई जवन देखत सन जवन तू कत सन के कर देखा हो नंदी के बियाह कलस नंदी जे हीरा रहतिया एक पूछत नहीं खा भैया बाजी के ना शिकायत होता है कर का शिकायत होता बहिला नियन है ना होने अठा मखल करत रहतिया